महामन्त्रस्य उपस्थेन्द्रियादिष्टायि वर्णादिच्च ऋषिः देवी गायत्री छन्दः सात्विक ककार भट्टारक पीठस्थित कामेश्वराङ्कनिलया महाकामेश्वरी श्री ललिता परा भट्टारिका देवता ऐं बीजं क्लीं शक्तिः सौकीलकं मम खड्गसिद्ध्यर्थे सर्वाभीष्टसिद्ध्यर्थे जपे विनियोगः ध्यानं तादृशं खड्गमाप्नोति येन हस्तस्थितेन वै अष्टादश महाद्वीपा सम्राट् भोक्ता भविष्यति आरक्तापां त्रिनेत्रामरुणिमवदनां रत्नताटङ्करम्यां हस्ताम्भोजै सपाशाङ्कुशमदनधनुस्सायकैर्विस्फुरन्ति आपीनोत्तुङ्गवक्षोरुह कलशलटतारोज्ज्वलाङ्गे ध्यायेदम्बोरुहस्तामरुणिमवदनामीश्वरीमीश्वराणां लमित्यादि पञ्चपूजां कुर्यात् यथाशक्ति मूलमन्त्रं जपेत् ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं क्लीं सौः ॐ नमः त्रिपुरसुन्दरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं हृदयदेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शिरोदेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शिखादेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कवचदेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नेत्रदेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अस्त्रदेवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भगमालिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्यक्लिन्ने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भेरुण्डे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अग्निवासिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शिवदूते नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्वरिते नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलसुन्दरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नित्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नीलपताके नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विजये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गले नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ज्वालामालिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महानित्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं परमेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मित्रे समये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं षष्ठी समये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मुड्डी समये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चर्यानादमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लोपामुद्रामये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अगस्त्यमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कालतापनमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धर्माचार्यमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मुक्तकैलेश्वरमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं दीपकलानादमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विष्णुदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रभाकरदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं तेजोदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मनोजदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कल्याणदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वासुदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रत्नदेवमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्रीरामानन्दमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अणिमासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं लघुमासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गरिमासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महिमासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ईशत्वसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वसित्वसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राकाम्यसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं भुक्तिसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं इच्छासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्राप्तिसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकामसिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं ब्राह्म्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं माहेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कौमारे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वैष्णवे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाराह्ये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं माहेन्द्रे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चामुण्डे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महालक्ष्मे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववशङ्करे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमहाङ्कुशे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकेचरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वबीजे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वयोने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वत्रिकण्डे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं प्रकटयोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बुद्ध्याकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अहङ्काराकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शब्दाकर्षिणे नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं स्पर्शाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रूपाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रसाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गन्धाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चित्ताकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं धैर्याकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं स्मृत्याकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं नामाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं बीजाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं आत्माकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अमृताकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं शरीराकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वासा परिपूरकचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुप्तयोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गकुसुमे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमेखले नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमदनातुरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गरेखे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गवेगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गाङ्कुशे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अनङ्गमालिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभणचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं गुप्ततरयोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसंक्षोभिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविद्राविणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाकर्षिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाह्लादिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्मोहिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वस्तम्भिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वजृम्भिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्ववशङ्करे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरञ्जने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वोन्मादिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधिके नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्तिपूरिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमन्त्रमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वद्वन्द्वक्षयङ्करे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सम्प्रदाययोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसम्पत्प्रदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वप्रियङ्करे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमङ्गलकारिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वकामप्रदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वदुःखविमोचने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वमृत्युप्रशमने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वविघ्ननिवारिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाङ्गसुन्दरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसौभाग्यदायिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वार्थसाधकचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कुलोत्तीर्णयोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वशक्ते नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वैश्वर्यप्रदायिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वज्ञानमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वव्याधिविनाशिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वाधारस्वरूपे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वपापहरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षास्वरूपिणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेक्षितफलप्रदे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरक्षाकरचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं निगर्भयोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वसुने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कामेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मोदिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं विमले नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अरुणे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं जैने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं कौलिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वरोगहरचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं रहस्ययोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं वाणिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं चापिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं पाशिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं अंकुशने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाकामेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महावज्रेश्वरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महाभगमालिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं मदरहस्ययोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं श्री श्री महाभट्टारिके नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं सर्वानन्दमयचक्रस्वामिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं परापररहस्ययोगिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरेशे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दरे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरवासिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराश्रये नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरमालिने नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरासिद्धे नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं त्रिपुराम्बे नमः
ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహాత్రిపుర సుందరే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహేశ్వరే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహారాజ్ఞే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాశక్తే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాగుప్తే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాజ్ఞప్తే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహానందే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాస్కందే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాశయే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం మహామహాశ్రీచక్రనగర సామ్రాజ్ఞే నమస్తే నమస్తే నమస్తే